हे साड़ी। कभू हमन ला कपड़ा लेवाए हस रे? क्यों खर्चा कराती हो ओगेश्वरी? तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। ब्लॉग के शुभारंभ करथन। क्या बात अभी नाऊ? हाँ। का ले जात हव? साड़ी। साड़ी ले जात हव। मोबाइल ले लेखा ब्लॉग बनाबे, तोर में बना लेबे। भाई जाही, छोड़े ल जाही हो तो। हाँ रे, छोड़े ल जाबे कि लेवाए ल जाबे पूरा? पूरा नहीं, थोड़ा से साड़ी वाड़ी ले। अच्छा वाला ले आबे, देहाती वाला मत लेवाबे, अच्छा वाला। भाई जात हूँ। रे, अच्छा वाला लेवाबे तहूँ ला अउ तहूँ ला। 2000 डाल देबे अच्छा वाला साड़ी में। मैं तोर में डाल दहा पैसा, अउ ये हा अपन बाई बर लेवाही। कइसे माँ? हाँ। लेवा लेबे अपन पति देव करा। 5000 वाला। देखा था। 100 वाला लेवा देबे रे, देनी वाला, 100-100 रुपया वाला देनी वाला नहीं आथे। चार पांच ठो लेवा देबे साड़ी के नाम में मन ला। देनी वाला लेबे वो। देनी वाला, देनी वाला। हैं? देनी वाला, देनी वाला वो। हाँ, अच्छा नहीं तो ले ले। कतेक कन क्रीम लगाई हे दाई? क्रीम अउ पाउडर बस लगावे के, मैं कतेक कन क्रीम लगाऊं? देख तो रे, ऐसे हो तुम। अरे, एला निकाले लगी। हट, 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 एक चीज दिखा दे। अरे, एक टाइम इतना फुंसी टाइप हो गए रहिसे ना, कल के मच्छर वच्छर चाप दे हवय, मोर पिंपल तो नहीं है। तो ये टिकली लगा दे हो, ये देखो। इल देख के हंसत रहे, याद नहीं है मोला, सुबह कन के लगा रहे हम। तो मैं लेके आया हूँ माँ और मोर बाई ला शॉपिंग कराए। शॉपिंग बर ले आया हूँ तो सबसे पहले ये मन आए साड़ी ले। ये मन देखत हे साड़ी। ओ, ये मन हा, अब आगे हमन दूसरा दुकान वहाँ देखत हे, हमन वहाँ दो ठो लेन, अभी मन दूसरा यहाँ भी देखत हे। नहीं, छाँटो, छाँटो, इतना सारा छाँटो। छाँटत, छाँटत मैं थक गया, मन छाँटत हे। तो हमन आ गए हन फैंसी स्टोर मा, ओमा लेके हमन लेथे चूड़ी कान। तो मैं लेके आ गया हूँ माँ और रानी ला बाजार से। देख सकते हो का का खरीदे हे। ए मन खर्चा बस कराथे, देखो कतका सारा। देखो, एमा पूरा डब्बा मन में चूड़ी हे, तीन ठो साड़ी हे। कैसी खर्चा कराबे वो? ये है साड़ी। ये ना दिखे में अलग लगल, लेकिन पहिनबे तो एकदम क्लासी, जो हाँ, बड़े घर के क्लासी। पहनते वैसी वाला है। बहुत अच्छा साड़ी है, मतलब दिखत ऐसे वही सस्ता सुंदर, लेकिन नहीं, सुंदर तो हवे। महंगा भी है रे बाप। अच्छा, महंगा है क्या? सस्ता वाला नहीं है। हम तो नहीं गिरे, उन मन गिरे, तो हम जाने। एक ये भी उसी टाइप का है, सेम। अच्छा मंगाया। बस आवत छी, बबली हाँक दे रे। बबली हाँक दे। अच्छा। ये वाला है भाई, थोड़ा सस्ता। ये सस्ता वाला है, घर पहने के लिए। ये है। ये क्या? ये दोनों अच्छा है। ओ, फर्क का है, क्वालिटी। क्वालिटी। कॉटन। ये लाते। अब ये सब सामान हवे, ये सब डिब्बा मन में चूड़ी हे, अउ ये कंगन, मंगलसूत्र, का का हे, कान वान के, ये सब रानी के हरे। माँ के सिर्फ वो चूड़ी पकड़े वही बस हरे, बाकी सब एकर ओगेश्वरी के हरे, ओगेश्वरी के। अपन एक चुमड़ी यहे लाए हवय, झोला वोला में भर के ना, तब वो लब्बड़ कर लेवा। क्यों खर्चा कराती हो ओगेश्वरी? तो साड़ी के मैचिंग के नहीं रिश्ता होला। अब वो भी तो लाए, का बोलते, फाल का बोलते? हाँ, चार ठो अस्तर लाए। हवय। अउ भी लेना है, अभी लेना ही बोलत। बचे एक दो ठो के का दे। एला देखो हमर घर के बिल्ली, पूरा साड़ी मन में खेलत हे। कभू हमन ला कपड़ा लेवाए हस रे, अपन बाई बर लेवात हस। चुप। कुछ तो कभू लेवाए का? तो अभी हमला वीडियो शूट करना है, शाम हो गए, मन के खरीदारी वरीदारी सब हो गए। अब पीथन चाय, दूध चाय बनाए ना, लाल थोड़ी ना बनाए, मिक्सचर अच्छा लगा, दे ना चम्मच में। तो मस्त, एक और चम्मच मंगा लो। ये देखो, अभी मोर ना एक ठो बीड़ी वाला सीन हवय, जो कि मैं बीड़ी तो नहीं पियऊँ, त हमन का दिमाग लगाथन, अगरबत्ती के धुआं निकालबो, अउ एला मुंह में लगा रहिबो बीड़ी ला ऐसे। वैसे मोला बहुत अजीब लगथे ना ये सब नाम से, त ऐसे लगा के ना एक ठो सीन शूट करबो, कॉमेडी वाला चलत हमर। तो एती एमा धुआं निकलही, अउ एमा हमन जलाना बस हे एला, अउ ओमा से धुआं निकलही ऐसे। कतका कन धुआं निकला तोला बता तो। देखा, लोबान रहतीस तो मजा आ जातीस। गन्ना रस लाए हुए हैं यहाँ पर, गन्ना रस पियेंगे अब आइस क्यूब के साथ। ओमा बर्फ नहीं डलवा इसका? नहीं। अच्छा करे, एक नंबर। बढ़िया करे, बढ़िया करे, अलग से डाल देबो। कितना सारा ग्लास है? एक, दो, तीन, चार, पाँच। ऐसे, हाँ, आधा आधा कौन जमा है, मोला समझ नहीं है। अरे तो यूज हो गई ना। तो पूरा भर दे कर ना, वो पानी वो अगर निकालथस आधा तब वो। पापा, तोर में बर्फ। थोड़ा सा पीहूँ, कहाँ के मार डाल दे। सब में डाल दे, सब में डाल दे बाकी। कैसे हो गयो? ऊपर कर लेना वो, ऐसे, ऐसे ला ले। एको कन दिमाग नहीं लगाए रे। थोड़ा घुरन दे तब पीबो तो मजा आथे बर्फ। कैसे हो? यह काय वो डबरी के पानी ला दे हस? डबरी के पानी ला दे, डार दे पापा, बस। धन्यवाद। पापा कम पीथे ना, शुगर के सेती। आजकल शुगर तो सब ल हे ना, शुगर में नहीं पिए की। चलो चीयर्स करो। मस्त लागत हे। बाजार ले भी अच्छा लागत हे, लेकिन हमन पिए। ऊपरे ऊपर के है ना, ठंडा लागत मस्त बर्फ के कारण। पी। एकर में पाइप मिला दे रही थे। स्ट्रॉ, स्ट्रॉ नहीं लाते नवा बहू बर स्ट्रॉ। कैसे हो? अच्छा लगा। रे, कुछ नहीं। ये ना चाय ला ठंडा करके पीथे अउ गन्ना रस ला गरम करके ना हो। मुंह जले रहिस होही ना, एक आदमी गरम चाय हाँ, पीस त जर गे रहिस। ठंडा पी। सीधा पाँच मार। कैसे पवा है मम्मी करा? दे वो पैसा दे दे, जल्दी खवा ले जाबो तो जल्दी जल्दी दे, पैसा दे। ही ना था। 20 रुपया है। काला दे, हे ला देबे मजा पोहा वाला, दे दे, दे दे, चिल्हर दे। पोहा वाला लाबे हैं। आम खा के देखथन मस्त नमक मिर्ची में कैसे लगथे ट्राई। नहीं होही ज्यादा खट्टा, मीठा टाइप के है। नून पानी ज्यादा। पीसे ना। थोड़ा सा इमली ट्राई करथन, बस खट्टा खाए के मन करतिस, नमक मिर्ची। ये तो खट्टा खाए के मन लागत है। चूड़िया से नहीं, घर में पड़े है, बचपन में खावन। वो दे दे। हाँ, मैं खाता हूँ, ना खाता। मैं फल फूल ला भी खाता हूँ। फल फूल के बात कुछ हो गई रे। अहू हम आगे उत्कल खात रहे, फिर अहू आगे अहू खातन। मोर बैक डे जिम में, और मैं आ गया हूँ अभी, अभी तो वार्म अप करा था, ओकर बाद चालू करा। हाँ, ये इस खिड़की में का जाली में बैठे हुए, जेल में हवे वैसे टाइप के। देखो, ये देखो बबली कामा बैठे, जेल में है वैसी मोर घर के खिड़की में। ये देखो कहाँ से घुस गई पापा, ये दे, दे बैठे है, दे जेल में है तैसे, ये दे निकला थे। ए, देखा थे कोई आथे ना, तान भाग के अंदर आ जाथे। अब ते हरस करके नहीं आते अभी। मस्त सब्जी बने, देख सकते हो मछली। जिम से आए के बाद तो मजा आ जाथे, खावत हे, ड्यूटी जाही। प्याज व्याज लाओ वहाँ जल्दी, प्याज थोड़ा सा नमक डाल देबे प्याज में। देखो हम लोग आंटी के घर आए हैं, ये बाला है, ये मैं और नानी। संजय के घर आए, संजय खुद गायब है मुंबई में, लेकिन काम से आए हम लोग सब जन अभी ना नागेश। ये गुज्जर 4-5 साल बाद आ रहे हैं हमारे साथ। 4-5 महीना। होली में भी गायब था आंटी, ये नहीं था हमारे साथ। गायब हो गया, बता वाला था ये। तो देखो मम्मी लाए मोर बर फल्ली, आधा ला और आधा ला अपन मन खा ले। अभी भाई नाइट ड्यूटी है तो भाभी मम्मी नीचे सोथे और मैं ऊपर रूम में सोता हूँ। नमक ले। नमक भी लाए हुए ये देखो, तो मस्त खाथन।